रायगढ़ जिला के पुसौर जनपद क्षेत्र के ग्राम जकेला में संकल्प भारत यात्रा विकसित भारत के शिविर आयोजन ठउर में रायगढ़ के पूर्व विधायक श्री विजय अग्रवाल हर घलो शामिल होइस हे, जहां संकल्प यात्रा वाहन में पूजा पाठ आराध्य कर जिला पंचायत सदस्य प्रतिनिधि खेमराज नायक अउ जनपद सदस्य पुसौर उपाध्यक्ष गोपी चौधरी, भारतीय जनता पार्टी नेता संजय सिंह, हेमचंद गुप्ता सहित क्षेत्र के दर्जन भर भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन घलो संकल्प यात्रा शिविर में शामिल होइन हे, जहां संपूर्ण भारत में विकसित भारत अभियान के तहत में संकल्प यात्रा के तहत केंद्र सरकार प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के गारंटी योजना के जन कल्याणकारी योजना ला जनहित में अवगत कराए जावत हे, जहां केंद्र सरकार के जन मुहिम में विकसित भारत के तहत में प्रधानमंत्री आवास योजना, उज्ज्वला गैस योजना, आयुष्मान भारत योजना, फसल बीमा योजना, स्वास्थ्य योजना, निर्माण कार्य जैसे भारत सरकार के संपूर्ण योजना ला संकल्प यात्रा शिविर के माध्यम ले जानकारी ला देवत हें, जहां भारत सरकार के योजना ले लाभान्वित हितग्राही मन अपन गोठ के माध्यम ले जन मुहिम कार्य ला साझा घलो करत हें अउ अवगत घलो करात हें, जहां रायगढ़ के पुसौर के ग्राम जकेला में विकसित भारत संकल्प यात्रा अभियान के पड़ाव में महिला पुरुष समस्त ग्रामवासी मन भारी रूप से शामिल होइन हे, जहां केंद्र सरकार के संचालित जन मुहिम काम धाम ले ग्रामीण जन ला अवगत घलो कराए गिस हे, जहां आने वाला समय में केंद्र सरकार के कार्य हर जनहित में प्रतिसाद लान सके, जहां भारत सरकार विकसित भारत के सपना ला संपूर्ण भारत में मोदी सरकार के गारंटी योजना के तहत में जनहित के साकार होवत सके, जहां हर व्यक्ति हर भारत सरकार, केंद्र सरकार के योजना से लाभान्वित हो सके। जे कड़ी में रायगढ़ जिला के पुसौर जनपद क्षेत्र के ग्राम जकेला में संकल्प यात्रा शिविर के पड़ाव हर पहुंचिस हे, जहां शिविर में केंद्र सरकार के योजना ला जनहित में अवगत कर घलो बताए गिस हे, जहां फसल बीमा, विकसित भारत के तहत में प्रधानमंत्री आवास योजना और स्वास्थ्य योजना, आयुष्मान भारत निर्माण कार्य जैसे अहम बिंदु ला जनहित में घलो साझा किया गिस हे, जहां आने वाला समय में संपूर्ण भारत विकसित भारत के रूप में निर्माण हो सके।